हमार प्यार बच्चा लोग, इतिहास चाहे देश के होखे या विदेश के, ऊ धरोहर होखेला जिनकर जड़ में हमार होखब छुपल हा, हमार आज छुपल हा। उनकर सम्मान हमरा उतना ही करे के चाही जितना सम्मान हम अपना इच्छा के करेनी। अगर ऐसा ना भइल ता यार, जाने काहे हमरा के ऐसा लग रहा कि हमने के किला में ना जाए के चाहिए, कुछ गलत हो जाई। अबे ओ फट्टू, तू ही तो 3 पत्ती खिलत हुए शर्त लगौले रहला कि तू जितबा ता हमनी दोनों के आधी रात में ई फोर्ट पे बैठ के पिलई बा। अब जीत गइल बाड़ा तो पार्टी देवे में फट रहा तोहार। अरे यार, पार्टी देवे के लिए मना न कर रहल बनी, ई किले में जाए से मना कर रहल बनी। हमार मना हमने अपन कार में ही बैठ के पी लिहल जाओ। सुन, अगर तोहरा इतना ही डर लग रहा बा तो तू यही खड़ा रहा और घर लौट जा। हम अंदर जा रहा बानी, चला। अरे यार, तू दिनों बिना एक नंबर के जिद्दी बड़ा। तू दोनों से अलग रह के का हम अंडा देहब? ये भइल ना बात, आवा। अजय के छठा इंद्री ओकरा के सही संकेत दे देले रहल, लेकिन कहे ना, जब मौत के आवे के होखले ना त इंसान चाहे कितना भी कोशिश कर ले, इंच भर दूर ना रह पावेला। और उ तीनों तो ओकर करीब चल गए रहले। कमाल के किला बा यार, एकरा देख के तो पहली बार सरकार के नमस्कार करे के मन कर रहा बा। काम मेंटेन कर ले बा भाई, जरा भी गंदगी नहीं खे। यही जा गंदगी फैलाओ सख्त मना बा, गंदगी फैलेला पे दंड दिहल जाई। तई कारण है सफाई के। कोनो बात ना, हमरा पास कुछ पॉली बैग हा, हम अपन कचरा उहे में डाल ले हब। अबे ओ, हम एजा मस्ती करे आयल बानी और मस्ती संस्कारी बन के ना करल जाला। जौन होई होके दा, बाकी सरकारी नौकर तो होइबे करी। सुबह साफ कर दी, चला माहौल बनावल जाओ। जिंदगी के एक बात गांठ बांध ला बच्चा लोग, यदि तू देश के स्वच्छ रखल चाहेला ना तो ओमे केवल सरकार के ही ना बल्कि देश के हर एगो नागरिक के भागीदारी होखेला। जो नागरिक अपना देश के भागीदारी से बचेला ओकर जरूरत ना तो देश के होखेली, ना धरती के और ना ही टूनागढ़ के किला के। चीयर्स। अबे कमीना, चल अब तू लुढ़कावा अपन बोतल। अरे यार ना, तू पढ़ला ना बोर्ड पे का लिखल बा, गंदगी फैलाइब सख्त मना बा। हम गंदगी ना फैलाइब। अबे फट्टू साला, डरेला कि कहीं एकरा के केहू पकड़ न ले। फट्टू हे, हम फट्टू ना बानी रे, परू बोर्ड। अबे चला ना, अब सफाई मत दा। तू फट्टू बाड़ा तो बाड़ा, हम फट्टू ना बानी। तू दोनों बोतल उड़कौले रहला ना, ई देखा हम का करता नहीं। हमो कर सके नहीं सब, ई देखा और देखा, देखा एकरा। ओ अहंकारी आदमी, तू और तुहार दोस्त मिलके एक किला के नियम के भंग कैले बाड़ा। यही जा कदम कदम पे लिखल बा कि यहाँ गंदगी ना करे के, तो काहे कैला? ई का हो रहल बा यार? और ई मूर्ति बात कैसे कर रहल बड़ी? अरे चलत कैसे बा यार? अबे हमार तो कुछ समझ में ना रहल बा, लेकिन हमार समझ में सब कुछ आ चुकल बा। टूनागढ़ के किला में गंदगी फैलौला की वजह से तू सबके सजाए मौत मिलेली। ई सब का नौटंकी हा? तू दोनों ही सब कैले बाड़ा हमरा के डरावे के खातिर। केहू कुछ न कैले बा मोर का अहंकारी आदमी, तू तीनों कैले बाड़ा। मरे के खातिर तैयार हो जा।
ना, हमरा के मौत के दंड ना मिली। हम न मरब। हम साफ कर देनी, सब साफ कर देनी। ना नहीं ना हो सकेला। ता आज के बाद कोनो भी किला में जाके गंदगी फैलावे से पहले इस सोच लिहा कि अगर वो किला के भी टूनागढ़ की तरह सफाई पसंद हुई तब तू भी मौत के शिकार हो सकेगा। जय, बाइक रोका। का भइल? रोका। अरे अब बतावा भी। तू रोका तो सही। तरा पता बा, यहाँ पास में एगो बेर के पेड़ बा जेकर बेर बहुते मीठा बा। काहे ना कुछ बेर तोड़ के हमनी भी ले जाल जाओ। अरे इतना राती में के बेर तोड़ेला हमार माई? कहीं जंगली जानवर आ गइल ता? हमनी कल सुबह आवे के। कल ना, हमनी आज और अभी ये बेर तोड़ब। ओके बाबा, लेट्स गो। बेर तो वाकई में बहुत मीठा बा। आह! का भइल? कांटा चुभ गई। दिखावा हमरा के। रीबा, का भइल तोरा के? रीबा, रीबा का भइल? का भइल? बचावा! बचावा! भूत! भूत! बचावा! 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 हेलो, मंटू मैकेनिक। हमार कार बैंक मैनेजर श्याम जी के बंगलो के सामने बंद पड़ गई बा। हाँ, ठीक बा, ठीक बा, हम लोकेशन भेज रहल बानी। अरे डॉक्टर किशोर, हमार भाई, आवा आवा, अंदर आवा। हाँ तो बतावा, आज हमार घरे के रास्ता कैसे भूल गया डॉक्टर साहब? अरे कुछ ना श्याम, वो हम अपना घरे जात रहनी, पर आपके घर के सामने हमार कार बंद पड़ गई, तब बस यही से आगे नहीं। मतलब कार बंद ना होकर तब तू अपना दोस्त के घरे कबो नहीं था? अरे ऐसन बात ना है यार। का बात बा? तू बड़ा परेशान लग रहा बड़ा। का भइल तोरा के? नमस्ते डॉक्टर किशोर। का अंजलि भाभी, आप भी? डॉक्टर हम दूसरा के खातिर बानी, अपना के खातिर तो हम सिर्फ और सिर्फ किशोर बानी। सो प्लीज आप लोग हमरा के किशोर ही बोली। अरे भाई, अब हमने डॉक्टर के डॉक्टर ना बोलब तो का कंपाउंडर बोलब? काहे अंजलि? बिल्कुल सही कहानी आप। ओके बाबा, ओके। आप लोग जितनी और हम हार गनी। आप लोगन के जौन बोले के हाँ बोली। ये भइल ना बात। वैसे किशोर, हम और अंजलि तोहरा से बहुत नाराज बानी। काहे? काहे का? तू हमरा से मिले कबो आउबे न करेला, बस फोन पे ही कहेला कि आज आ रहल बानी, कल आ रहल बानी, बस यह बात। अब का बताई यार, जब से सीनियर डॉक्टर बनल बानी हमरा तो केहू से मिले के छोड़ा, खाए पिए के भी टाइम ना मिलेला। ऊपर से ऑपरेशन के केसेस इतना आवेला कि पूछा ही मत। पापा, मम्मी।
रीबा बेटी, इनसे मिला। ये किशोर अंकल बाड़े। नमस्ते किशोर अंकल। नमस्ते। रीबा बेटा, तू तो कल आवे वाला रहलू, तो आज अचानक कैसे? मम्मी, वो का बना कि हम आप लोगन के सरप्राइज देवे चाहत रहनी। ऐसे छोट से झूठ बोलनी कि कल आए, जबकि हम आज ही आवे वाला रहनी। मम्मी, हमरा बहुते जोर के भूख लगल बा, जल्दी से हमरा खातिर कुछ बना दो ना। कौनो ना, अभी बना देता नी। श्याम, ये लड़की के बिया तहार बेटी के तब बचपन में ही तू और अंजलि मिलके मार दिले रहला ना? ना यार, हमनी की हिम्मत ही ना भइल एगो छोट सा बच्ची के मारे के। श्याम, तू लोग एकरा के ना मार के बहुत बड़ गलती कर देले बाड़ा। लेकिन यार, केहू के मारब भी तो गलत बा। हाँ, पर शैतान के मारब गलत ना होखेला। यार रीबा हमार और अंजलि की बेटी बिया, हमार खून बिया, और माँ बाप अपना ही बेटी के कैसे मार सकेले? ई मत भूला, ओ केहू की बेटी होके से पहले एगो शैतान बिल्ली बिया। भूल गईला? एकर पैदा होके पे तहार घर के आसपास दिन रात बिल्ली ही मंडरात रहली, रोत रहली। तब हम ही बतौले रहनी कि बिल्लियन के 9 जिंदगियां होखेली, लेकिन अगर कोनो भी बिल्ली अपना पहले के 8 जिंदगी पूरी तरह से जी लेवेली और ई दौरान कोनो बीमारी या एक्सीडेंट से ना मरेली, तो ओकरा के अपन आखिरी यानी 9वीं जिंदगी एगो इंसान के तौर पे गुजारे के पड़ेला। और अगर ओकर मुंह पे इंसानी खून लग जाला तो वो भूत बिल्ली बन के लोगन के शिकार करेली। और इत्तेफाक से तोहार बेटी भी एगो ऐसन ही बिल्ली बिया, और ओकर मुंह पे खून लग चुकल बा। मतलब तू कल पुछले रहला ना कि परेशान कहे लगता रहा? त सुना, ई हा तोहार बेटी के सच। जब इतना अंधेरा में तू ओकर चेहरा ही ना दिखले रहला, त इतना यकीन के साथे कैसे कह सकेला कि रीबा ही रहे? चेहरा ना दिखनी, लेकिन ओकर पहनल कपड़ा दिखले रहनी हम, और उहे तरह के कपड़ा पहनले रहल जैसे रीबा पहनले बाड़ी। हम ना मानिला तोहार बात, हमार बेटी केहू के ना मार सकेली। देखा यार, हम समझ सकीला तोहार फीलिंग के, लेकिन जोन सच बा उ सच बा। हो सके तो ओकरा के छोड़ के कहीं दूर चला जा। केकरा छोड़ के दूर जाए के बात करत आनी किशोर अंकल? केहू के भी तो ना बेटी। इली आप लोगन के अदरक वाला गर्मा गर्म चाय और नाश्ता। अब हम चलतानी किचन में, मम्मी के हाथ बटावे। यार, कहीं तहार बेटी हमने के बात सुन ले हुई तो अनर्थ हो जाई। टेंशन मत ला, उ ना सुन ले होगी। तू चाय पिया। माफ करी है यार, हमरा के अब जाए के होगी। बचावा, बचावा। घबरा मत अंजलि, हम आ गेल बानी। रीबा बेटी, ऊ तो हर माँ बाड़ी, और हम तो हर पापा। बेटी, अपना माँ के छोड़ दा, जा दो ओकरा के। श्याम तो हर बात ना सुनी, ओकर मुंह में इंसानी खून के स्वाद लग चुकल बा। ओकरा अब सिर्फ खून चाहिए, फिर चाहे वो केहू भी होखे। गाइस, थोड़ा और चढ़ाई करे के बा, फिर हमनी पहाड़ के चोटी पर होखब। ए बोल तो ऐसन रहल बा जैसे हमनी एवरेस्ट के चोटी पे लेके जा रहल बा। सही कहला। स्टॉप गाइस, वो हमनी के गाइड बाड़े, सुन ली है तो उनका के बुरा लगी। तो हमनी के कौन सा अच्छा लग रहल बा? तू दोनों के कुछ ना हो सकेला। गाइस, फाइनली हमनी चोटी पर पहुंच चुकल बानी, और कुदरत के खूबसूरती आपके सामने बा। ओहो माय गॉड, ये तो बहुत ही सुंदर बा। ऐसा लगता जैसे हम स्वर्ग में पहुंच गए बानी। काहे के स्वर्ग? ऐसा नजारा तो हम बचपन से देखत आ रहल बानी। और हम भी। अरे राजू गाइड सर, हमनी के कोनो इंटरेस्टिंग जगह दिखाई। हमने जब से एहिजा आयल बानी, बस पेड़ पौधा, जंगल, पहाड़, चट्टान, नदी, नाला, यह सब देख रहल बानी। कुछ ऐसा दिखाई जैसे खून में उबाल आ जाओ।
यस, अमित सही कह रहल बा ऐसन कोनो जगह। हाँ बात तो सही। गुड। तो राजू जी वहीं ले चली इनका के, ना तो दिमाग के नागिन बैंड बजा दिए है ये दोनों। लेकिन वहाँ जाए में खतरा बा। अरे उहे त चाही राजू सर, लाइफ के सिंपलिसिटी से तंग आ चुकल बानी हम। खतरा ही चाही। आप वहाँ लेके तो चली यार। बिल्कुल। वैसे वो इंटरेस्टिंग जगह बा का? काली पहाड़ी के गुफा। अरे बाप रे, का नाम बा, काली पहाड़ी के गुफा। अरे सर, कहाँ छुपा के रख ले रहला ई मस्त जगह। नाम में ही एक्साइटमेंट था। वैसे खास बात का है ई काली पहाड़ी के गुफा में? ई गुफा के बारे में बहुत सारा बात बा, लेकिन हमार दादी जौन हमरा के बतौले रहनी उस सबसे अलग बा। और का बतौले रहनी ऊ? ई गुफा लगभग 500 साल पुरान बा, जेमे एगो खूंखार तांत्रिक रहेला। ऊ अपना काली शक्ति के बढ़ावे के खातिर लोगन के खून चूसब शुरू कर देले रहल, जौन यहाँ के राजा बलि के बर्दाश्त ना भइल। एही से ऊ दुष्ट तांत्रिक के मार देले। तब से लेके आज तक तांत्रिक के लाश उहे गुफा में कहीं दफन बा। वाओ, कहानी तो बहुत ही इंटरेस्टिंग बा। ई कहानी ना सच हा। जौन भी बा, लेट्स गो देयर। वहीं चलल जाओ। हाँ यार, बहुत मजा आई। ना ना, हम तू लोगन के काली गुफा ना ले जा सकीला। वहीजा हमनी सबके जान खतरा में पड़ सकेला। जब जाए के ही ना रहल त हमनी के ओकरा बारे में बताइला ही काहे? एग्जैक्टली। आई एम सॉरी, हमरा उ जगह के बारे में आप सबके ना बतावे के चाहत रहे। प्लीज आप सब भूल जाई कि हम आपके कुछ बतौले भी रहनी। वो ना हो सकेला। ओके, एक काम करल जाओ। अगर आप हमनी के ओ गुफा तक ना ले जा सकेले त हमनी के वहाँ जाए के रास्ता ही बता दी। सिंपल, हमने खुद चल जाए। यार तू दोनों इतना जिद काहे कर रहल बाड़ा? जब ही कह रहल बा कि वहाँ रिस्क बा त जाए के जरूरत का बा? यह तो कह रहल बानी हम। तू दोनों प्लीज समझे की कोशिश करा। काली गुफा में जान के खतरा बा। उहे तक कहानी हम आपके। हमनी उहे खतरा के तो मजा लेवे के बा। एडवेंचर चाहिए हमनी के लाइफ में। आप बस रास्ता बता दी, हमनी अपने आप ही चल जाए। हमनी के अपना जान खतरा में डाले के बा। प्लीज समझे के कोशिश करी। ठीक बा, अगर आप लोग यह चाहता नहीं तो ऐसा नहीं सही, लेकिन हमारे को शर्त बा। कैसन शर्त? आप लोग वहाँ कोनो भी चीज के हाथ ना लगाई। शर्त मंजूर बा। झुक जा। चला, टॉर्च ऑन कर ला। वाओ, का गुफा बा यार, सो ब्यूटीफुल। सचमुच कहानी से भी ज्यादा मजा था एकरा के देखे में बा। प्लीज कोनो भी चीज के छुइया मत। टेंशन मत ली सर। बचावा, बचावा। शैली, का भइल? तू ठीक बाड़ू? हमार हाथ बचावा। शैली, का भइल तोरा हाथ के? तू हाथ के अंदर कह डले बाड़ू? क्यों हमार हाथ पकड़ लेलस? बचावा हमरा के, बचावा। बहुते दर्द हो रहल बा। प्लीज सेव मी। प्लीज। शैली, तू हिम्मत रखिया। हमार हाथ, हमार हाथ, हमार हाथ। शैली, तोरा हाथ के का भइल? लागता कौनो कीड़ा कटले बा। ई कीड़ा के काटे के निशान नहीं खे।
मौत के निशान हा। ये का बकवास कर रहल बानी आप सर? बकवास ना कर रहल बानी, हम सच बोल रहल बानी। हम कहले रहनी तू लोगन के कि यहीजा कोनो भी चीज के हाथ मत लगैया, फिर काहे लगैला? खैर जौन होके के रहल हो गई। अब अगर जान बचावे के बा त निकला यहाँ से, ना त हमनी में से केहू भी ना बची। ना भगबू त मरबू। यहीजा शैली दर्द से करहा रहल बिया और आप बड़े की कुछ भी अनाप शनाप बक रहल बड़े। हाँ बंद करिए अपनी बकवास घटिया नुसी बात के। तू लोग समझत काहे ना बाड़ा? वो जागे वाला बा, निकला यहाँ से। प्लीज सर आप 1 मिनट चुप रही और हमरा के शांति से पट्टी करे दी। हम कह रहल बानी वो जागे वाला बा, यहाँ से भागा चला। अब तक बहुत देर हो चुकल बा हमार कोमल शिकार। अब केहू यहाँ से भाग ना सकेला। हम जाग उठल बानी। के हा? खूंखार तांत्रिक। मतलब हमने जौन सुनले रहनी वो कहानी ना सच रहे। त तहरा के का लागल कि हम मजाक कर रहल बानी? हमार तो कुछ समझ में ना आ रहल बा। बोला सबसे पहले तू लोगन में से के हमार भूख के मिटाई? जल्दी बोला। हम 500 साल से भूखा बानी। तू आवा, तू भरा भरा सा लागत तारा। आवा हमार भूख के मिटावा। ना ना हाँ हमरा पास मत आवा। तू एकरा के खाला एकरा के। हम तोहरा खून से ही जीवित भइल बानी, यही से तहार खून आखिरी में पियब। तब तक जीला अपन जिंदगी। चला भागा। कहाँ तक भगवा? तांत्रिक हमार दोनों दोस्तन के मार देलस। अब वो हमनी के भी मार दी है। अब हमनी का कइल जाओ? कौनो तो उपाय हुई तांत्रिक से बचे के। हमार दादी बतौले रहली कि यहाँ ओम नाम के एगो लकड़ी के त्रिशूल हा। अगर तू ओकरा के ओकर दिल के आर पार कर देबू तो वो वापस उठ जाई। हमरा से ना हुई। हम आज तक एगो मच्छर तक नहीं के मारने, ते इतना बड़ तांत्रिक के कैसे मारब? आप भी तो ओकरा के मार सकेनी ना? ऐसन होखत त हम तहरा के ना भेजती। बाकी हम ही काहे कि हमार दादी बतौले रहली कि जेकर भी खून से तांत्रिक जीवित होखी सिर्फ उहे ओकरा के मार सकेला। हम त्रिशूल के ढूंढत आनी, तू तांत्रिक के ध्यान भटकावे के कोशिश करा। शैली हिन्ने। मरे से पहले तहार कोनो आखिरी इच्छा होके तब बता दा। तू हमारा आखिरी इच्छा पूरा करबा। तू ही तो जीवित कैले बाड़ू हमरा के। तहार इच्छा पूरा करब धर्म हा हमार। बोल का चाही तोहरा के? तू कुछ देर खातिर मूर्ति बन जा। प्रयत्न अच्छा बा पर बच ना पाइबू।
लेकिन इच्छा पूरी करे के ही होगी। शतनाम फट फट। जय हिंद सर। जी सर, पता चलल बा कि रघु होटल में खाना खाए गए लोगन के कुछ पता न चल रहल बा। जी सर। सर अब हम ओइजा खातिर निकल रहल बानी। ओके सर, जय हिंद सर। सर आप लोग यहाँ काहे? हम यहाँ ना आ सके नी? अरे सर ऐसा ना हा, ये आपे के तो होटल हा। आपके आवे से तो हमार होटल के रौनक बढ़ गई बा। पता चलल बा कि तहार होटल में खाना खाए वाला लोग गायब हो रहल बाड़े। अरे सर ऐसन कुछ ना हा, हमार होटल के खाना सबसे सस्ता और स्वादिष्ट होकेला। यही से आसपास के होटल वालन के बिक्री बंद हो गई बा, तो उहे लोग ये अफवाह उड़ा देले हुई हैं। जी सर, यहाँ ऐसन कुछो भी हाथ ना लगल जैसे ही पता चले कि यहाँ कुछ गड़बड़ है। ठीक है सर, हम ए पे नजर रखब सर। जय हिंद सर। सुबह से शाम हो गई, आज एक भी ग्राहक ना आई। जी बॉस। रघु, ये का चल रहल बा? एक हफ्ता हो गइल बा और अभी तक एक भी ग्राहक ना आइल। बॉस, लोग डर गइल बाड़े और पुलिस के भी आना हो गइल त गांव के लोग आओ बंद कर देले बाड़े। हमरा कोनो बहाना ना सुने के हा रघु। अगर ऐसा नहीं चलत रहल त हमार काम के नुकसान होगी, जौन हम बर्दाश्त ना कर पाई। बॉस आप गुस्सा मत करी, हम कुछ करता नहीं। इहे अच्छा होगी तहरा खातिर और हमार काम के भी खातिर। अब से 50 रुपया में ना बल्कि 20 रुपया में भरपेट भोजन करी, सस्ता भी और स्वादिष्ट भी। आई 20 रुपया में भरपेट भोजन करके जाई। चली भाई साहब, खाना खा ली, कुछ चाय पानी ले ली, ज्यादा ना, बस 20 रुपया में। अरे ना भाई, तहरा खाना के चक्कर में अगर हमरा के कुछ हो गल ता ना भाई, हमरा के माफ करा, हमरा ना खाए के बताहर होटल के खाना। अरे ऐसन कुछ ना होकी, आई त सही, बहुत स्वादिष्ट भोजन बनल बा। अरे भाई भूख ना बा हमरा के ज्यादा। भूख ना हा तक का भइल, चल के एक ग्लास ठंडा ठंडा लस्सी पी ली। भैया हमार नाम भोला हा, हम मुसाफिर बानी और हमरा बहुत जोर के भूख लागल बा। कहीं कुछ खाए खातिर मिल जाता हम अपन भूख मिटा ले हब। अरे आप सही जगह पे आयल बानी, हमार होटल के खाना सस्ता भी हा और स्वादिष्ट भी बा। पर भैया हमारा पास तो पैसा ही ना बा। अरे कोनो बात ना, आखिर जरूरत पड़ला पे इंसान ही इंसान के काम ना आई तो वो इंसान ही कैसन। भैया आप बड़ा दयालु बाड़े। अरे ये सब छोड़ा और हमरा साथे चला, यही जे पास में हमार होटल हा, वहाँ के खाना खा के आपके सारा थकान दूर हो जाई। अरे इधर उधर का देख रहा बड़ा, चला तू जाके खड़ा हो जा और काम पे लग जा। ये सब कहा हमरा यही जा बांध के कहे रख ले बड़ा। तो यही जा हमार खातिर काम करबा ताकि हमनी के और सोना मिल सके। हम तहरा कोनो काम ना करब।
काम त तहरा करे के ही पड़ी, ना त बेमौत मार दिहल जाइबा। ऊ ई वक्त यहाँ का करता? अरे सर, आप अगर कोनो काम होखा त हमरा के बुला लेती। अरे ना, खाना खाए आयल बानी तारा होटल के। सर, होटल तो बंद हो चुकल बा, फिर भी देखा तानी कुछ होई आपके खातिर त। सर, ई दाल रोटी ही बचल बा, आप यही से काम चला ली। ये आवाज कैसे ना? सर, वो होटल के इंटीरियर ठीक करा रहल बानी। अगर तू काम करे से मना करबा त तहार हाल ऐसे भी बुरा होखी। काहे जिद कर रहल बड़ा? यह तहार नियति हा। अच्छा, त ई काम हो रहल बा होटल के आड़ में, हाँ? तू यहाँ कैसे आइला? जहाँ मुजरिम होखेले वहाँ हमनी जैसन पुलिस ऑफिसर पहुँच ही जाले। खाना में बेहोशी के दवा मिला के मासूम लोगन के यहाँ लेके आवेला, गैर कानूनी काम करवाए के खातिर। अब तू हमनी के बारे में बहुत कुछ जान चुकल बड़ा, त अब तोहरा के मरे के ही पड़ी। ना रघु, एकरा के भी काम पे लगा दा, ताकि एकरा के देख के बाकी लोग भी समझ जाएं कि यहाँ हमार काम के केहू न मना कर सकेला। ई वर्दी लोगन के हिफाजत खातिर पहनले बानी, तहार गुलामी करे खातिर ना। छोड़ दा ओकरा के, वरना तू लोगन के अंजाम बहुत बुरा होगी। रघु, पहले इंस्पेक्टर के ठिकाने लगावा, ओकरा बाद ई कमीना के। के बाड़ा तू? हमरा के छोड़ दा। हम आज से सारा गलत काम के छोड़ दे और ई लोगन के भी आजाद कर दे। छोड़ दा हमरा के। मरे के तो तोहरा होखी, काहे कि हम तोहरा के मारे खातिर ही आयल बानी। रुक जाई, हम ना जानत तानी कि आप के बानी, पर एकरा के छोड़ दी। आप कानून के हाथ में ना ले सकेले। ई माल्या ई कानून के धज्जी उड़ौले रहल आज से 3 साल पहले। हम ई भीमापुर गांव के थाना इंचार्ज रहनी, इंस्पेक्टर भोला सिंह। एक दिन ई लोग खाना में नींद के गोली मिला के हमरा के और हमरा साथियन के थाना में जिंदा जला के मार देले रहे, काहे कि हमरा पास ई माल्या के खिलाफ सबूत रहे। आप एगो पुलिस वाला होके कानून के अपना हाथ में ना ले सकेले। कबो कबो ई जैसन मुजरिम के सजा देवे के खातिर कानून के दायरा से हट के कानून के हाथ में लेवे के ही पड़ेला। डरा मत, अब तू सब आजाद बड़ा। अरे बहू, सुदीप के फोन आयल रहे कि ना? 2 दिन बाद होली बा, ओकरा के ऑफिस से छुट्टी मिलल कि ना? अभी तक तो ना मिलल माँ जी, बाकी वो बॉस से बात कैले बाड़े। अरे सुदीप, अभी तहार ही बात करत रहनी। कैसन बाड़े तू बेटा? हम अच्छा बानी माँ। तहार छुट्टी के का भइल? बहू बतावत रहली कि तरह के छुट्टी ना मिलल।
उहे बतावे खातिर फोन कैले बानी माँ। ऑफिस से छुट्टी ना मिल रहल बा, हमार अब मुश्किल हमा। लेकिन आप चाही तो आप हमरा पास भोपाल जरूर आ सकेनी। आपके तो हमरा पास आवे के खातिर केहू के छुट्टी की अर्जी भी ना देवे की बा। हम अपन घर छोड़ के कहीं ना जाए वाला बानी। हाँ, करुणा तहार पास जाए चाहे तो हम ओकरा के रोकब ना। ठीक बा, जैसन आपकी मर्जी। अच्छा माँ, हमार ऑफिस से हमारे एगो दोस्त मनोहर आज सुबह ही मुंबई के खातिर निकलल बा। हम ओकरा हाथे आप सबके खातिर कुछ गिफ्ट भेजोले बानी, देख ली। और करुणा के भी वही के साथे कल शाम के ट्रेन से भोपाल भेज दी। हम मनोहर के बोल दिले बानी। ठीक बा, बोल दे अब। का कहले उमा जी? वो हमनी दोनों के अपना पास बुलावत रहे, हम मना कर देनी। बाकी तू चल जा, ओकर ऑफिस से ओकर एगो दोस्त मनोहर आ रहल बा। कल शाम के तरह ओकरा साथ भोपाल निकले के बा। घर पहुँचत ही अपन पैकिंग कर ली हा। बाकी माँ जी, आप यहाँ अकेले? तू हमार चिंता मत करा, हम संभाल ले हब, तू आराम से जा। माँ, माँ, माँ। अरे सुदीप बेटा, तू? बाकी तू तो ना आवे वाला रहला ना, फिर अचानक कैसे? अरे माँ, लास्ट मोमेंट पे बॉस छुट्टी दे देले तो हम चले नहीं। करुणा कहाँ बिया माँ? करुणा, करुणा। काहे मजाक करा ताड़ा? करुणा तो तारा साथे होई ना। तनी देर पहले ही तोहार दोस्त मनोहर लेके गइल बा ओकरा के। नहीं माँ, वो हमरा साथ नहीं खे। हमरा के लागल मनोहर से पहले हम पहुंच जाई, तो हम ओकरा के कॉल ना कैनी। एनीवेज, हम ओकरा के वापस आवे खातिर बोला तानी। प्रणाम माँ जी। मनोहर, अरे तू यही जगह कर रहल बड़ा? अरे यार, वो बॉस अचानक से छुट्टी दे देले तो हम भी फ्लाइट पकड़ के आ गई नी। हम तोरा के ही फोन करत रहनी। करुणा कहाँ बिया? मतलब हम ओकरा ही तो लेवे आइल बानी। मतलब करुणा के तू लेके ना गईला? नहीं, का भइल? माँ, करुणा केकरा साथे भोपाल गेल बिया? सुदीप, कुछो गड़बड़ बा, जल्दी से दया के फोन करा। हेलो दया, सुदीप बोल रहल बानी। भाई, आपके केहू फिरौती खातिर कॉल कैले बा या धमकी खातिर? ना छोटे, ऐसन कोनो कॉल ना आइल बा। दया, तू कैसे भी करके अपन भाभी के जल्दी से ढूंढ निकाला। पता ना कौन हाल में होई बेचारी ये वक्त। चिंता मत करी माँ, हम आपके बहू के सही सलामत घर वापस लेके आ जाए। लेकिन का आप वो फर्जी आदमी के पहचान सके नी जो नकली मनोहर बन के आयल रहे? सामने आ जाए तो पहचान ले हब। माँ, आप भाभी की बात बतौले रहनी कि उनकरा मनोहर भैया के साथे भोपाल जाए के बा? हाँ, बतैले रहनी। जब आप उनकरा की बात बतौले रहनी तो उस समय केहू और भी वहाँ मौजूद रहल की ना? हाँ रहे, सोहन रहे। ना माँ, सोहन दादा ना, उनके अलावा केहू और दादा ही काम ना कर सकेले। हमरा पे विश्वास करे के खातिर शुक्रिया दया। इट्स ओके दादा। अरे दया, ओकरा के छोड़िया मत, अच्छा से सख्ती के साथे पूछताछ करिया। हम बहुत दिखले सुनले बानी कि ऐसन मामला में घर के नौकर के ही हाथ होकेला। मनोहर भैया, सोहन दादा नौकर ना बाड़े, बड़ भाई समान बाड़े। एनीवेज माँ, फर्जी मनोहर जोन गिफ्ट लेके आयल रहे वो दिखाई था। ला रहल बानी बेटा। ई लैले रहे ऊ। इस साड़ी आपके दुकान से लिहल गइल बा।
तो इमे जौन भी कूपन के नंबर बा ओपे 5000 के इनाम निकाल के साड़ी खरीदे वाला के सभी लोगन के मोबाइल पे ई विनिंग नंबर भेज दी। जे भी ई इनाम के लेवे आई त हमरा के इशारा कर दी। ना दया बेटा, ई ऊ आदमी नहीं खे। टेंशन मत ली माँ, ई ऊ आदमी ना हा त का भेल, जाई ई उहे आदमी के पास। चला भाई, वो बाइक के पीछे चला, जल्दी चला। दया, ई उहे आदमी बा जे मनोहर बन के बहू के लेके गइल रहे। मिल गई इनाम के पैसा। इनाम त हम तोहरा के देहब कल्लू मामा। यहाँ पे दे। तोहार बाप इंस्पेक्टर दया, बतावा कहाँ बानी करुणा भाभी? बतावा तारा की। नहीं सर, हम सब बताओ तानी, एक गोली मत चलैया, हम ओकरा के बेच दिले बानी। तोहरा के कैसे पता चलल कि मनोहर भाभी के लेवे आए वाला बा? ए मिलल बा तोहरा साथे? केहू न मिलल बा सर। कल जब माँ जी अपना बहू के मार्केट में ये सब बतावत रहनी त उ वक्त हम वैसे खड़ा रहनी, हम सब सुन लेनी और पैसा के लालच में आके भाभी जी के किडनैप कर लेनी। कहाँ बेचले बाड़ा तुम करा के? गोरेगांव वेस्ट पार्किंग हाउस फ्लैट नंबर 10 में। बस करा सेठ जी, अब वहीं के खातिर इतना ही बहुत बा। बाकी के कपड़ा हम पुलिस स्टेशन में उतार दे। हब डरा मत भाभी जी, हम आ गेल बानी। थैंक यू दया, तू हमार बहू के जान बचा लेला। कहा माँ भी, हम आपकी बहू के ना बल्कि अपना भाभी के जान बचोले बानी। अगर ना बचाई थी तो इनकर हाथ के चाय पकौड़ा और पराठा से हाथ धोए के पड़त। भाई के तो पता नहीं खे, पर इतना भयंकर रिस्क हम तो ना ले सकत रहनी।